काय? संगवारी हो, देखा, आरू के पापा ह यही जास घूमे ल ना, त आरू ल एकदम जाहूँ के कैसे कर, मतलब कुछ काम से बाहर जाके। मत जा के आरू, महूँ जाहूँ के बोलत हे। देखा सुना, तेकर आगू पाछू घूमी हो। अरे यार, मुड़ी कान लग को जी। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज हरे संडे, यानी कि 15 जून संगवारी हो, अउ आज हरे संगवारी हो मोर एडीओ के एग्जाम। त संगवारी हो, मोर एग्जाम सेंटर ना बेमेतरा में, त संगवारी हो, मैं जात हूँ आज बेमेतरा पेपर दिलाए बर एडीओ के। त संगवारी हो, वीडियो में बने रहू, मोर एग्जाम सेंटर आप मन ला दिखाहूँ, अउ मोर पेपर कैसे गिस हे, यहू ला आप मन ला बताहूँ मैं। अउ आरू ला संगवारी हो, मैं हा तैयार हों ना, फिर से वही तैयार होथे त मोर संग में लेगही, इसे कहिके ना मोर ना पीछे नहीं छोड़त हे। संगवारी हो, कैसे नौटंकीबाज हा गाड़ी निकाले ना, त कैसे मोर संग धरत हे। महूँ नानचुक रहेंव भाई, अपन पापा के पाछू पाछू जावंव, त मोर लइका कैसे नहीं जाही मोर पाछू पाछू। बाप नंबरी त बेटा 10 नंबरी के हे, तइसने वाला हरे। कैसे चला? एला एकर मन मढ़ाए बर मैं हा एला घुमा के लावत हूँ एक कनी। अउ नहीं माने भाई, काबर तैयार होके मैं हा जात हूँ, त फिर घुमा के लाहूँ ना संगवारी हो, तभो ले एकर मन नहीं माढ़े। आरू, घूम के आ गए बेटा, मन माढ़िस? देखो संगवारी, नीचे रख, चल बेटा नीचे उतर जा, मम्मी जग जा। ये कैसे करत? नहीं मन माढ़ेगा, तैयार हो गया था ना, तेकर सेती। हाय कर संगवारी मन, हेलो कर। देख, नहीं उतरत माँ। चल बेटा, चल, मैं जाता हूँ ना, लेट हो। संगवारी हो, अभी ये रास्ता में हम ना, अपन एग्जाम सेंटर ना, ज़्यादा नहीं, 20 किलोमीटर, थोड़ा समय लगे, मतलब आधा घंटा पहुँचे, आधा घंटा पहले पहुँच के अपन रोल नंबर वगैरह ला देखते हैं। चलो, मिलता हूँ एग्जाम सेंटर। संगवारी हो, जतका बाइक में जावत ना, पूरा जो लड़का मन जावत, वो पूरा एग्जाम दिलाए बर ही जावत हे। काबर अतका भीड़ हमेशा ना, कोई एग्जाम वगैरह होथे ना, तब होथे रोड में। त संगवारी हो, अभी ना हमन गलत एग्जाम सेंटर में आ गए। इंग्लिश मीडियम, हिंदी मीडियम में थोड़ा से मिस्टेक हो गई से हमन इंग्लिश मीडियम में आ गए हैं, हिंदी मीडियम में हमर जो एग्जाम सेंटर है ना वो। त संगवारी हो, फाइनली हमन ना अपन एग्जाम सेंटर में पहुंच गए। जो पहली वाला एग्जाम सेंटर है संगवारी हो, वो इंग्लिश मीडियम में रहिस। मतलब बेमेतरा के जतका भी सरकारी स्कूल है ना, ओला सब ला आत्मानंद कर दे है ना। तीन ठन है संगवारी, तीन ठन शायद मोर हिसाब में, जहाँ तक मैं जाता हूँ वहाँ तक में, जो हमन अभी गे रहे ना पहला सेंटर, वो इंग्लिश मीडियम ही। अभी जो ये जो हवय ना संगवारी हो, हिंदी मीडियम, ये पहली ना संगवारी हो गर्ल्स स्कूल के नाम से जाने जात रहिस ना, तेकर वजह से थोड़ा हमन ला मिस्टेक हो गिस हे। त फाइनली ना संगवारी हो, हम अपन सेंटर में पहुंच गए। अउ ना बहुत बहुत आदमी मन कंफ्यूज होवत हे कि इंग्लिश मीडियम, हिंदी मीडियम, ऐसे करके। मोहू ल भी लगिस कि जो, मतलब, पहली में जब बेमेतरा में रहत रहेंव ना, तो वहाँ जो गे रहेंव सेंटर में ना, तो वहाँ इंग्लिश मीडियम हरे करके जानत रहेंव, लेकिन मोला ऐसे लगिस कि हिंदी मीडियम भी हवय ऐसे करके, तेकर वजह से मैं वहाँ गे रहेंव। लेकिन जो असली सेंटर है संगवारी, वो यहाँ हवय। अउ बहुत जो अभ्यर्थी मन हे, ओमन कंफ्यूज होवत हे कि इंग्लिश मीडियम, हिंदी मीडियम में। तब सब आदमी मन ना ये सेंटर से वो सेंटर, ये सेंटर से वो सेंटर जावत हे। त चला संगवारी हो, अभी एंट्री वगैरह लेथन, काहे थोड़ा लेट भी हो गया ना एग्जाम सेंटर खोजे में। ये देखो संगवारी हो, एग्जाम सेंटर के बाहर ना कतका भीड़ हवय तेन ला। त संगवारी हो, फाइनली मोर पेपर ना खत्म हो गया, 12:30 बजे निकले हंव। अउ मैं ना अभी का है, भीड़ बहुत ज़्यादा रहिस ना संगवारी हो, तेकर वजह से वहाँ पास ना वीडियो नहीं बना पाया हूँ। अभी मैं रास्ता में हूँ ना संगवारी हो, तो सोचे हूँ कि थोड़ा वीडियो बना लेता हूँ ऐसे करके। तो संगवारी हो, ये रहिस हे, ये क्वेश्चन पेपर है संगवारी हो। अउ मोला संगवारी हो डी सेट मिले रहिस हे, अउ पेपर हा मतलब उतना हार्ड नहीं आ रहिस भाई, जे हिसाब से पढ़े लिखे भैया ना, ओकर हिसाब से नहीं आ रहिस हे। एमा का ना सबसे ज़्यादा सरल ना मोला ना जो ग्रामीण विकास के क्वेश्चन हा आथे ना संगवारी हो, ग्रामीण विकास के, वो सबसे ज़्यादा अच्छा लगे। अउ थोड़ा बहुत कुछ कुछ तर्क, लॉजिक वाला जो क्वेश्चन मन हवय ना, लॉजिक वाला दिखात हवय ये काट आप मन ला मैं ह। ये देखो, ये ऐसे टाइप के कुछ लॉजिक वाला क्वेश्चन रहिस हे संगवारी, वो मन थोड़ा से माथा पच्चा करिस हे। ये देख। अउ ना संगवारी हो, एमा ना माइनस मार्क नहीं रहिस हे, ओकर वजह से ना मैं हिसाब से क्वेश्चन मन ला बना संगवारी हो, पूरा अटेम्प्ट नहीं करे। अउ ना जो निरीक्षक रहिथे ना संगवारी हो, वो पूछिस मोला कि माइनस मार्किंग हे का कहिके, काबर कि ना मैं जे प्रश्न नहीं बने रहिस संगवारी हो, ओला मैं हा लिखे रहेंव ना, तो वो पूछिस कि माइनस मार्किंग हे का, इसी करके। तो मैं बोले, "हाँ सर, माइनस मार्किंग हे," इसी करके। त कौन कौन संगवारी मन एडीओ पेपर दिला हो, कमेंट करके जरूर बताओ ना। संगवारी हो, एडीओ के जो वैकेंसी रहिस ना, वो 200 पद रहिस हे, अउ ना 3 लाख से भी ज़्यादा अभ्यर्थी ना एग्जाम दिलाए। त मतलब जो वैकेंसी संगवारी हो बहुत कम हे ना, अउ अभ्यर्थी मन के संख्या बहुत ज़्यादा हे, ओकर सेती ना कंपटीशन भी बहुत ज़्यादा हे। कइसे करबे संगवारी हो, अभी तो हमर छत्तीसगढ़ में ना मतलब वैकेंसी वगैरह बहुत कम निकलत हे। वैकेंसी निकलत भी हे त बहुत टाइम बाद ना पेपर होना। अभी ना संगवारी हो, प्रयोगशाला परिचालक के हमन डाले हन, ठीक हे, ओला हायर सेकेंडरी मतलब उच्च शिक्षा विभाग में डाले रहेन, त ओला ना निरस्त कर दिस अब व्यापम वाला मन ले बर, ठीक हे। अब व्यापम वाला मन के एक ठन अउ ये संगवारी हो कि पहली निःशुल्क रहिस हे आवेदन करे वाला, अब संगवारी हो फीस लेवत हे। अब भाई का करबे भाई, आदमी कम से कम थोड़ा बहुत तो संगवारी हो जो अभ्यर्थी रहिस हे ओला थोड़ा बहुत तो राहत मिलत रहिस हे एग्जाम फीस के, वो भी संगवारी हो अब लेके चालू कर दे। संगवारी हो, आप मन ये मत सोचहू ना कि मैं हा खेती किसानी बस करत हूँ ऐसे कहिके। महू भाई थोड़ा बहुत सरकारी नौकरी की तैयारी कर लेथव ना, जो भी पेपर वगैरह आथे संगवारी हो, ओकर फॉर्म वगैरह डालत हूँ, थोड़ा बहुत महू भाई प्रयास करत हूँ। भाई इतना पढ़े लिखे हो तो एकर मतलब ये नहीं हो कि खेती किसानी के संग में संगवारी हो वो चीज़ ला प्रयास करत हूँ, लेकिन मोर जो मुख्य हे संगवारी हो खेती किसानी ज़्यादा फोकस करत हूँ भाई। मेहनत से संगवारी हो माँ बाप मन पढ़ाए तो अपन पेपर वेपर दिलाथव संगवारी हो। महू थोड़ा बहुत प्रयास करके कुछ नौकरी वगैरह पालव, ऐसे करके मोरो थोड़ा बहुत सोच संगवारी हो। त चला संगवारी हो, अब चलथन घर। आरुल संगवारी हो मोर राह देखत होही। संगवारी हो, भारी गर्मी हे अउ थोड़ा बहुत गर्मी में ना आवाज उठ गया। तो अरुल के मम्मी ना आमा मंगाए, अउ अरुल भी खाथे ना संगवारी हो, त ओकर मन बर मैं आमा लेके लेगत हूँ। संगवारी हो, अरुल बर मैं आमा लेवत हूँ। ये देख, कलमी आमा। संगवारी हो, फाइनली ना पेपर दिला के घर पहुँच गए हन हमन। अउ अरुल सोए हे कि जागे हे, तेला देखथन। देखो, मैं कह रहे ना, जागे होही के। ये देखो संगवारी हो, मोर अरुल बेटा हा मोर इंतजार करत ना बेटा। अरुल, अरुल, मैं कहाँ चल दे रहे हूँ? हैं? देखा संगवारी हो कइसे करत हे। देखा संगवारी हो कइसे करत हे अरुल बेटा। कहाँ गे रहे हो? हाँ, मैं हाँ उत्ती गे रहे हूँ घूमे ला। अच्छा, तोला छोड़ के गे रहे हूँ मैं हाँ। अरुल, त देखो संगवारी हो, अरुल ह मोर इंतजार करत बहुत टाइम के ना बेटा। संगवारी हो, अरुल ला आमा ल धराबो पूरा ला। अरुल, ले ले, मम्मी ल देबे। ले बेटा, मम्मी ल देबे। ले धर, ले धर के ले। देखो संगवारी हो, 2 किलो हे ना, 2 किलो हवय हो। अउ कइसे धर के लेगत। चल लेग बेटा, लेग, लेग, लेग। चल लेग ना। हाँ चल लेग, हाँ चल। चलो। दिखा रो, लेग तो। मम्मी ल दे बेटा। देखा संगवारी हो कइसे लेगत। लेग ना, मम्मी ल दे ना। ये देखो संगवारी हो, इधर देखो संगवारी हो, इधर चल रहा है सफाई अभियान। ए जी, कैसे बनिस पेपर, ते बताए नहीं हस। कैसे बनिस पेपर, बताए नहीं हस। पूछे नहीं हस भैया। अच्छा, फोन लगा के नहीं पूछे हूँ का कैसे बने के? अरे यार। त ते का के, घर आके बताहूँ ना बाबू, अभी टाइम नहीं है, ऐसे कहा था। अउ घर आइस तन भुला गे। भौजी बता। अच्छा बनिस, ठीक ठाक बनिस। पास हो जाए। पास नहीं होए जीएम जी, त? ये नौकरी लगथे वो। त संगवारी हो, ये रहिस हमर आज के ब्लॉग वीडियो। आशा करता हूँ आज के हमर ब्लॉग वीडियो पसंद आइस होही, त वीडियो लाइक, शेयर, कमेंट जरूर करू और नए संगवारी हो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।